श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् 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 श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम्
श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् श्रीवत्सं धार्यं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम् असेच नित्यनेमाने ह्या मंत्राचे श्रवण व पठन केल्याने आपले मन शुद्ध होते व घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते व आपल्या अडचणी नष्ट होतात। असेच व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये लिंक्स दिलेले आहेत। कृपया चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा ही नम्र विनंती।